चल ना, जब के पानी गिरे हे, तब के तबियत खराब खवई के मारे, दवा बूटी खवई के मारे जिंदगी हलाकान हो गे दाई। एक ठन ला खाबे ते एक ठन बचथे, एक ठन खाबे ते एक ठन। हाय, यहाँ देख, कतका बड़े कुकुर हा कुकरी ल कुदात ददा। हट, हट, रोगहा कहाँ लागे? अरे दाई, कोनो त नी देखत हे, बड़े जन कुकरी हाबे वो। हट, ए रोगहा कुकुर कहाँ ला हे रे? हट। अरे बाप रे। आ, आ, कुरु, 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 कुरु। आ, आ, आ। आ, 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 कुरु, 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 कुरु। आ, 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 कलू, आ, आ, आ। ये हमरो घर के कहाँ गे हे दादा? काकर घर के कुकुर, ये हमर घर के कहाँ गे? थोक्को काम बुता टाइम में पता नहीं कोन जाने कते डहन अपन मुख ला टारथे ते। ले दे के पकड़े हों एला, अउ काकर घर के ना काकर घर के। ए दादी, काम बुता सामने में तिहार बार आत हे, हैं? लइका मन खातिस पीतिस बने बने, पता नहीं कहाँ गे, का बताओं। देखा, पानी दे तो। आई, अरे पानी बाद में करबे, वो तोला एक ठो खुशखबरी सुनाहूं ते आ ना वो। खुशखबरी सुनाबे? अरे आ ना ते हा। अभी काय बात हे रे? सुन ना। ओए। अभी हमर घर डाहन वो, हाँ, हाँ, हाँ। एक ठन सफेद वाले कुकुर वो, अतना कुदातिस कुकरी, आहा, कम से कम 5-6 किलो कुकरा होही डोकरा। का कुकरा हे जी? मैं खुद नहीं जानों। त वो कुकुर हा खा दिस होही कुकरा ला? अरे कहाँ खाइस, मार के भगा देंव कुकरा ला, मैं घर के भीतरी में लुका दे हों। अबे देख के बे, पारा परोस के कोई होही ते हैं, फालतू फटीता वाली बात मत करे करते हैं। का फटीता, फटीता का लगा हस ओ? हमर तो काकरो घर में चोरा ल गे रहेन का, हमर घर में से, यहाँ हमर झाड़ झोड़ का नुकसान करती, तब पकड़ ले। चल ना डोकरा, सुधारबो, मस्त बनाबो। ऐसे का? चला जल्दी आ। चल, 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 चल। ये दे जी। ये दादा रे, ये देख। 4-5 किलो हे यार। हाँ, बने वजन हे। खूब पता जाने काकर घर के ना काकर घर के। अब कुकुर हा कुदात कुदात लावत रहिस एला। ऐसे कर ना। काय? एला दे, ते कन बस्ती डाहन ले घूम के आ जाबे, पारा मोहल्ला में। अब जानथस तो यार। सही बात हे, सही। सुधार उधार हाँ, हाँ। ले, ले, धर। हाँ, हाँ, ले चल। देख, बने धर। हाँ। हाय, मैं देख के आत हूँ, हाय। हाँ। कोनो देखिस तो नहीं हे दई, हमर तो फाटक लगे, काला देखही दरवाजा हा। तभो देख लेथों दाई चारों डहान ला, फालतू बदनामी। अरे पायल, आई। अरे सुन तो बे। काय जी, काय? का होगे? अरे पगली, अरे एक ठन तसला वसला दे ना, धमेला दे, अउ हंसिया वसिया दे, जल्दी से सुधार के ला। अरे लावत हे कंती, जाके ला लेते त का होतिस, चिल्लात हस। अरे जल्दी से ला। अरे, ए ले, एमे रखबे अउ ढांक के लाबे। मैं चल ले। सुधार के लात हूँ। अरे जा ना। मिर्ची मसाला पूरा हाँ, हाँ, मैं सब ला रेडी कर देते, पहले जा। हाँ। हाय, ये दे मसाला वसाला ल पीस डलेंव, चूल्हा ल जलाते हूँ। ये तो आदमी का करत हे पता नहीं भाई, घंटा भर होगे। अरे ला ना जी, जल्दी कोनो आ जाई जी। चूल्हा ल जला के रखो का वो? अरे हाँ, हाँ। होगे? चल जल्दी से ड्राई पे फ्राई कर दे। हाँ। मैं थोड़ा नहा धो के फ्रेश हो जाता हूँ। अउ कचरा मन ला बने झिल्ली में भर भुरा के ओ परिया डाहन फेंक के आबे, कोनो मत जाने। अरे हाँ, हाँ। अउ बने धोबे आय? हाँ। मैं रांधा तो जल्दी से। का बताओं दाई, मोर 5-5 किलो के मुर्गा दाई, कोन पचा पकलिन दाई, मोर कुकरा ला वो। मैं नान नान ले पोसे रहेंव, एतका बड़ा अंडा रहिस तब ले पोसे रहेंव। कनकी कोड़ा खवा खवा के बड़का करेंव, 5 किलो के, कोन रोगहा राड़ी भड़ुआ मन मर गिन मोर। तीन चार घर ला तो पूछ डारेंव, कोई ह नहीं बतावत हे, मोर कुकरा ला खा डरिन दाई। ढोल ढोल घलाव पूछ लेथों, जात हों। पायल ओ। हाँ दाई। ढोल ढोल। काय दाई? काय दाई? मोर कुकरा ला कोने चपक लिन बेटी, 5 किलो के कुकरा हे बेटी। मोर जुआना तो ता बतावा दादा, मोर कुकरा ला। ये कब के बात हे तेमे दाई? कल संझा के बात हे बेटा, कोने चपक लिन मोर बड़का कुकरा। ये साले कोन साले जी छुट्टा होही, ते मन ओतिक जड़ कुकरा ला, आय, वो 2.5-3 किलो रही दाई। तीन चार घर ला पूछे हंव। हाँ दाई, हाँ। कोनो ह नहीं बतात हे, ते हमर घर आवा कहिके। मोर जौहर कर दिन, मोर तो घर बेचा जाई, ततका बड़ मोर कुकरा हे। लोग लइका जइसे पोसे रहे, पाले रहे, ता बेटा, हाँ। नहीं जानन दाई, हम हमन आँखी में देखे। नहीं बता हे कोनो, मोर गाँव में एक झन बइगा हवय, हाँ। वो बिचारथे वो लइका हा, बताही ना, तब ओकर मैं खटिया खड़ी करके रोगहा ला थाना में बोझिया। हाँ, हाँ, हाँ। ये देखो बस, जंगल असन ह, पानी बरसात के दिन ह, घासी वासी दुनिया भर ह जागे हवे, हाँ, करिया के रहिस, बने भकभक ले करिया सन, ओला लइका सन हमर साथ सोआन ना जी। हाँ जी। हमर सन खाना खवान, हमर सन सुतान, हमर सन नहान। लइका सन यहाँ तक ओला कोलगेट मंजन भी करवात रहे। हाँ, हाँ। राते राड़ी दुखाई मन हा मोर कुकरा ल दबा दिस दाई, आज तक नहीं मिलिस। का बिलाई ले गिस हे, ते चूहा खाइस, ते कोन खाइस, ते नहीं जानन। ठीक है, ठीक है, नहीं बता, झन बता, मैं बिचरवात हँव, बिचरवाहूँ, मैं बिचरवाहूँ, हाँ। सुन ना वो, ओए। वो डोकरी गतर हा, हाँ। कते बइगा वइगा ला बिचरवाहूँ करके कथे, अउ कोई हमर मन के नाम ला ले दिही त कइसे करबो? अब चल बे, अइसे कुछ नहीं रखे, चल खाबो यार, चल, चल, चल। अउ मैं हा लंबा लंबा फेंके हँव, तेकर सेती शक तो नहीं करिस होही वो डोकरी? नहीं जाने, नहीं जाने, वो डोकरी के आधा उमर हो गे, मती छर के आगे, छोड़ ना बे, अइसी बात ना, ये जी, काय? ना। काय? ते अइसे करते यार। का करते हो? का यार, कुकरा खाए बर खात हन। हाँ। अउ थोड़ा बहुत ना। मैं जानत रहे हँव। त झिल्ली में दू चार पीस ला डार देते। हाँ। अउ एक आध कन, अब घर वाले हाथ पिट्टा त आय वो। हाँ। हाटी माल नहीं मिलथे। थोड़ा दू चार ठन स्नैक्स समझ के। अच्छा। झिल्ली में दे देते। ले लावत हँव, बइठे रह। जल्दी ला। ए ले, अउ सुन, हाँ। खाए बर तो खाबे, हाँ, हैं? हाँ। कोनो कन बताबे मत, नहीं तो चाल में आगी लग गे, पिए खाए के बाद ना अपन आप में होश नहीं रहे तोला। नहीं बताहूँ ना भाई, मोर बात तो नहीं तो जाबे तो ये दिया सन बुझाबे। मैं जल्दी से आहूँ। जल्दी आबे दिया, हाँ। जल्दी आबे भाई, मोर इंतजार नहीं होत हे भूख के मारे। चल दई, ओ बाबू ह बिचारथे, पलाट म रथे ओ ह, ओ बारी बेला लगा रथे त अपन देखा ताका टोरा एमा रथे ओ ह, जात हँव ओकरे तीर बिचरवाहूँ मैं ह। वो। हाँ। आ तो। काय? जा तो बारी डहर जा, अउ भिंडी ला टोर देबे, कल मंडी लेके जाए बर हे मोला, जा तो, जल्दी जा। हाँ, जात हँव जी। ना बाबू। हाँ, बइठ, बइठ, बइठ दाई, बइठ। तोरे तीर आए हँव बेटा। हाँ, हाँ। मोर बड़का कुकरा ला कोने चपक लिन बेटा, खा डरिन। एखर बारे म बता तो, मैं सब घरो घर पूछ डारे, कोई ह नहीं बतात हे। हाँ, हाँ। त तोला जानथे के बिचारथे त बता। हाँ, बिचारथँव तो मैं, सब हे, वो सब हे। हाँ, त बता दे दादा, ओला त तोर हाथ ला बता, वही में मैं बिचारे जानथँव दाई। हाँ। हाँ दाई, तोर कुकरा ला ना कुकुर बिलाई मन नहीं खाए हे। हाँ। ये आदमी के हाथ हे। हाँ। आदमी ह खा डारे हे। हाँ। तोर मुर्गा ला, कुकरा ला। त ना बेटा। हाँ दाई। जान रहे के कुकुर बिलाई ह नहीं खाए हे। हाँ। आदमी ह खाए हे। हाँ। कोन ह खाए तेनो ल बता दे ना बेटा। ले त उहुच ल बता देथँव दाई, कहत हस त। हाँ दादा, बता। स्कूल हे ना? हाँ। तेकर दू ठा घर के ओ पार के आदमी के हाथ हे दाई। ओही हा। हाँ, लेकिन नाम वाम नहीं बताओं मैं। हाँ। ठीक ना? मगर वो हा, ओही हा लेगे हे। हाँ, ओही हा लेगे हे, पक्का लेगे हे वो हा। अब जात हँव त बेटा। हाँ, ले तो जा दाई। हाँ। दक्षिणा वा दे देथे त बन जाथिस। मैं हा तबे बिपति आए हँव बेटा, वही काम बाबा। दे देहूँ तो दक्षिणा, जेतका लगही तेतका देहूँ बेटा। हाँ, देहूँ, हाँ। देहूँ, मैं अभी जात हँव, नहीं धरे हँव बेटा। हाँ। देहूँ, देहूँ। हाँ, हाँ, भले के जमाना नहीं हे का, बता देबे त उल्टा देहे असन निखंद हे। दू घर के आड़ कहत हे, ढोल ढोल के घर हवय दू घर के आड़। वो दिन गए हँव, त नहीं जानन दाई, नहीं जानन दाई कहत हे। मैं बताहूँ मला। ना रे बेटा हो, सुना, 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 सुना ना रे। हाँ। मोर कुकरा ला हाँ। कोन ह खाए हे? मैं बाबू न बिचरवाए हँव, त निमगा बताइस हे के दू घर के आड़ हर लेगे हे, न कुकुर खाए हे, न बिलाई खाए हे। दू घर के आड़ हे, तो तेने स्कूल नंग ले, तेने घर ह लेगे हवय, अउ नाव ल नहीं बतावंव कहिस हे, त मोला पूरा शक हे ते ढोल ढोल घर हे। दू घर के आड़ कहा? हाँ, कहिस हे बेटा। मतलब, पहला घर पुसऊ के बे, पुसऊ के। अउ दूसरा घर ढोल ढोलेच के। हाँ, त उहीच होही, हाँ। त सुना रे बेटा। हाँ। एक तो मोर 5 किलो के कुकरा हे, हाँ। हैं? मैं तुमन 1,000 रुपया देहूँ। तुमन सीआईडी बन के, हाँ, अउ पता लगावा, पता लगावा। हाँ। बन गेन सीआईडी ना रे। हाँ। हाँ। देहच बेटा, मैं हाँ। पता बस लगावा ओला। हैं? मैं देहूँ रे, तुमन 1,000 रुपया देहूँ। हाँ। हैं? हाँ, पता लगावा तो बेटा। आजेच ले काम ला चालू कर दे। चालू कर दो। ना रे। अउ ना, पकड़ा जाही, हाँ। फुल तुमन ला दारू पियाहूँ रे। हाँ। जावा। ठीक है, सीआईडी हमन बन गेन ना रे। हाँ, जाओ, चलो। जाओ, जाओ बेटा। अरे, हाँ। पैसा के सवाल हे रे। हाँ। ठीक है, पता लगाए चले पड़ही। हाँ। भैया, राम राम गा। कैसे भगथे बे? भौजी। ए भौजी। काय कुटू? एक गिलास पानी दे देतेस कहिथंव। पानी? आहा, का दुख बतावंव गुड्डू, 2 दिन होगे, नल ह रोगहा खुलत नहीं, कइसे अपने आप बंद होगे हे। अउ एकदम का हे ना, टोटा ना एकदम सुखा गे रहिसे। एको कन नहीं, का हे गुड्डू, दे देबे ते, महूं तुंहर मन के तकलीफ ला नहीं सकंव, पानी छे गुड्डू, मोला माफ करहू, हैं? अउ रहा ना भौजी। काय? अउ हमला देख के भैया कइसे वो घर भीतरी कति पल्ला भागिस हो? अरे का हे, अभी हमन दोनों कोई झगड़ा हो हन। हाँ। तब मैं केहे, पर रुक, मैं तोला देख लूं, अभी कोई ना कोई बुला के तोला अच्छा से पिटाई करवाहूं करके बोले हों ना, तेकरे सेती वो डर के मारे तुमन मारे मत करके डर के मारे घुसिस हे। अच्छा, अइसे हे। ले ना, ठीक हे, जात हों ऊपर। हाँ। बाय ता। हाँ, हाँ। ले, ले, हाँ। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। अबे कुकुर टाइप के सूंघ न बे। बात हा अइसन ढंग के भौजी, का हे एकदम ना मस्त ना आनंद मंगल टाइप के ना खुशबू आत रहिसे। त थोकन अच्छा, बिही का आत हाँ, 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 अरे कुकरा मुर्गा चूरे तइसे ढंग के आत रहिसे ना रे। माँ ददा, कतना बड़े पाप ला धरा देंव मोर घर चौखट में खड़ा होके। अभी सावन आवन चलत हे, हमन तो पूरा महीना बीत जाथे ओकर नामे नहीं लेत हन, तुमन अच्छी भाई, नहीं। तुमन जाओ भाई, तुमन बहुत बेकार आदमी हो। ममहात रहिस कि के हे? ममहात तेकर मतलब कुछ ममहा जाही। भैया ल बुलाना, कहाँ हे ते भाई? अरे, वो का हे, डर के मारे तुमन ला मारही करके ना, वो डर्राथे ना, अच्छा। तो ओला जोर से ना टट्टी आ जाथे। एकरे सेती ना, वो सुलग में घुस गे होही गुड्डू। अब खुशबू ले एक विचार में हो तो जा भाई, सुलग डहन जा सकत हो, तुम्हारा मन हे तो। कइसे बात करत हस भौजी? चल रे भाई के। ले ठीक हे ना? हाँ, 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 भौजी, हाँ। ले जा। कुछ समझे हस? समझत हंव मैं। पानी नहीं दिस मतलब ना, इखरे घर म बनत हे। अबे खुशबू ह भारी जबरदस्त आथे पगला। हव, इखरे घर म हरे बे। चल, दाई ल बताना चाहिए। चल, चल। ताड़ोई। ए, मैं एकन आवत हूँ। अरे, अभी ला मत ले, पूरा मन जान गे हे। अरे, नहीं जाने ना बे, यहाँ जाने चुपचाप। ते बड़ जिद करथस, देखत हस कइसे कइसे गोठियात हस तेला। हो जी, तेला कइसे कर दूँ? ते मानस नहीं वो। अरे न, कुछ नहीं होय यार, मैं आज ना, अब का हे ना, पीसे पीस, रांग पीस ला खाबे ना, थोड़ा पिए रहिबे त अच्छा लगथे। जल्दी से जल्दी आवत हों। देख के जाबे, बता देत हों। हाँ, हाँ। आरिस टुरा मन ला शक असन हो गे हे, अउ जल्दी आहा। अच्छा सुन ना। हाँ। जब तक कि पूरा केस के तहकीकात नहीं करबो ना, हाँ। तब तक हमन चैन से सुतन नहीं, हगन नहीं, मुतन नहीं, ठीक हे? हाँ। पता लगाना चाहिए ढोलढोल का करत हे ना। हाँ। अरे, अरे, जात हे, जात हे, झिल्ली म का धरे हे रे? हाँ, हाँ, एकर पीछा करथन। चल, चल, चलो। चल, चल। जा रे दादा, कोई तो टूरा मन तो नहीं दिखत ना? हाँ, कोई तो नहीं हावे। सचिन घर जाहूँ, मस्त एक पौवा दबाहूँ, अउ नीचे चकना ल बइठ के खा लूहूँ। चल, चल, चलत हूँ। रे, हाँ। ये तो सचिन घर जात हे रे, लगथे पिए उए बर जात होही। हाँ। सुन ना, इही मौका हे, ओखर कना चलथन, मस्त पिला देथन अउ उगलवा देथन। हाँ। त हमला हजार हजार रुपया मिल जाही भाई। आ, चल। अरे जयराम भैया। जयराम, जयराम। माल वाल हे यार? हाँ भैया। कइसे लगात हस जी? 80 रुपये लगात हंव। अरे यार, गांव घर के आदमी यार, 80 लगात हस यार, तहूँ यार। अरे महुआ के दाम बढ़ गे भैया, त हमला बढ़ाय ल पड़िस हे। अरे 50-60 नहीं लगास यार? नहीं, नहीं यार भैया। दे यार, एक पौवा दे, साले दिमाग खराब हो गे। दे, जल्दी ला। ये दे। एक पौवा हे? एक पौवा हे। कइसे करथस का? नहीं, कुछ नहीं यार। माल हे ना, बना। अरे रे रे, बइठ, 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 बइठ। बइठ ना, नहीं बोलते हैं, बइठ। बइठ। बइठ ना यार। बइठ ना का? अब का धरे पन्नी में बइठ कहिथंव त। नहीं, मोर हो गे ना भाई। नहीं, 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 बइठ। कहाँ जाबे करे? अरे, पइसा कौड़ी नहीं यार, तो थोड़ा रहिस हे आधा पाव, थोड़ा मारे हंव। अब कइसे यार, घर गेन त एकदम हमला देख के भाग गे रहिस ते। नहीं यार, वो का हे ना, वो रात में दाल बनाय रहिस ना, अच्छा, वो साले दू तीन लोटा पी गे रहेंव, तो पेट ह कुरकुर कुरकुर सन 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 करिस ना, ऐसे? वही डाल लिए। हाँ। पीबे? हाँ? पीबे? अब पइसा कौड़ी मोर कर नहीं हे, अब तुमन अगर थोड़ा बहुत दे दो। हमन धरे हन ना। हाँ, दे भाई। दे ला। दे का दे। भैया ला एक पौवा दे। 10 गिलास तो पी डरे ना। हाँ, एक पी डरे। दे, दे, दे। हाँ। अउ सब बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया। अउ काम धंधा जोरों पे बढ़िया चलत हे ना? मस्त चलत धक्का पे। अच्छा, अच्छा, अच्छा। ले, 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 मार, मार, मार। मार लो भाई। मार ना, मार दे ना, चखना ल मैं खोल लेथों ना गा। हाँ? चखना ल मैं खोल के रखत हँव, मार ना। चखना ल खोलत हे। हाँ। ते बाकी मार। अरे, ये तो कुकरी हे यार। हाँ? कुकरी हे कहाथे? हाँ? कुकरी हे? हाँ। तो हमन गे रहेन तो भौजी करा तो हमन तो वहाँ पाँव परत हन भगवान, सावन चलत हे, राम राम गलत नाम लेके हमन कहा अबे, तुमन ला साग पान बंद ही करके ना, वो साले थोड़ा कोचर वानी ढंग के हे भाई। तो का हे ना, वो जबान ला थोड़ा से फरकाइस, त मैं कहिथों थोड़ा बहुत मार लेथों अइसे कहिके। हाँ, हाँ, मार, मार, मार। दू तीन पीस ला धर के आ गे। अच्छा, अच्छा। ले आओ, मार ना ओला एक बेर। मार ओला। मार, मार। पीबे नहीं रे। ले ना, पीबो हमन, हाँ। मोहिच, मोहिच ला दे। दोनों चखना। हाँ, ले, खा, खा, खा। तहूँ मन लगे वागे चखना तो बोल लो ना। हाँ, हाँ, ले, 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 खा, खा। पीस हे, पीस हे। त कस जी? हाँ? त कस कुकरी कहाँ पागेस यार ते? ओ, काली यार, पंकज के दुकान से भाई हे, लेके आए रहिसे। अरे, लेकिन कल पंकज के दुकान ह त बंद रहिसे। अरे यार, अब तुहू मन हावो ना, त बात ला बतलई देथों यार। हाँ, हाँ। वो का हे, हमर बारी में काली 2.5-3 किलो रहिस होही। काकर कुकरी ह चरे बर आए रहिसे। अउ भाई ह चुपचाप संदूक तारा में अंदर में गोंद दे रहिसे। ओला सुधारे, सुधारे में ह, अउ वही स्पेशल बना हे बगला मार। तो मैं थोड़ा पिए खाऊं, देख, ए बात ला काकरो कर। नहीं, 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 नहीं। बोलो भैया, हमन का। अब तुमन आपसे आदमी हो करके मोला ना, त हो गे धनऊ पीबे? अब मोर हो गे भाई, मैं निकल। हो गे, अरे निकल, निकल। निकल, निकल। निकल, हमन भी पैसा से हमन दे देबो। हाँ, पैसा ला। निकल। हाँ। ठीक है। हाँ। हाँ। अरे, मतलब ना, वो दाई के कुकरा इकरे घर में आहे, समझे? जान रहिस ना? चल बताबो ना। पैसा दे दो यार। अरे हाँ यार, बेचारा पैसा भुलात रहेन। कत्ता होइसे? 160 रुपया। 160। चल ना तो शाम के दे दूँ, ठीक है? शाम के दे देबे ना? हाँ, हाँ, पेमेंट लेके आज खाना छोड़ा। चल, ठीक है। हाँ, चल, ठीक। दाई, वो। वो आ तो। का? तोर कुकरा के पता चल गे हे। कैसे बेटा? अरे वो ढोल ढोल घर तो हे। मैं सोगात रहे ना, वो भिखारी से न कहिसे बेटा। हाँ। वो अच्छा दू घर के आड़ वाला तोर घर के कुकरा लेगे हे, वो अच्छा लेगे हे कहिके खच्चित कहिसे। अब मैं गए तो कैसे मोला बहाना कर करके उल्टा तरियावा देसे ओकर डौकी हा। लेकिन हाँ, अब वो कैसे करबो? अब मैं थाना में रिपोर्ट करूँ। एक ठन दुख के बात हे लेकिन वो। कैसे? तोर कुकरा के हत्या हो गे हे। का हो गे हे? तोर कुकरा के हत्या हो गे हे, मार के खा डारे हे ओमन ह। मार डारिन का? दादा, त सुन, मार डारी त हर बढ़िया आऊ। काबर बता? वो जियत रहती त 2000 के नहीं होतिस। हाँ, हाँ, हैं? हाँ। अब वो 2000 के जगह में 5000 दे हे, दे हे वो, हाँ, कैसनो करके। अउ नहीं, नहीं दो कही, फिर थाना में रिपोर्ट करिहा। तो ओकर का होही तेला देखत हे, चला। चला बेटा, चला। हमरो 1-1 हजार दे देबे दाई, तुरंत एकदम ना, हाँ। देहा का? हाँ। टेंशन मत लेवा, देहा। चला, देहा। चलो। चलो। ई खा, ई। यही सब खा बेटा। तो हरे ना रे, वो हाँ। सुंघत गे। हाँ। ना, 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 मोर काम ह बनिस हे ना। हाँ। हाँ, चला बेटा। बुला लो, चला। ढोल ढोल भैया। ढोल ढोल। भौजी, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग भौजी। गुड मॉर्निंग भैया। अरे जी, सुबह सुबह यार, अपना घर आ हो भाई। बस, ये तो कुकरा खाला हे, नहीं दाई, बैठ। हाँ। सुन बेटी, काय दाई? ओ दिन मैं ह पूछे त तैं कहि दे, मैं नहीं जानन दाई, हम नहीं जानन, कुकुर बिलाई खाए होइसे कहत हे। अब पूछे त ढोल ढोल पूरा ये मन ला खाइसे, ओ मन ओकरो संग म खाए हे, अब कुकरा साग लेगे रहिसे, अब मोरेच कुकरा हे। हाँ, ओ दे पूछ ले। ये दे ही लइका मन दारू पिए हे अउ खाए हे। मैं बतावा, सीधाई से बता देवा, नहीं ना मैं अभी से लेके थाना में जात हूँ रिपोर्ट कर। नहीं दाई, थाना वाना मत जाते मैं जहाँ ये आदमी, हाँ, हाँ, का कहा दाई, हाँ? वो का हे, वो दिन झिल्ली में धर के लेगे रहे हो। हाँ। अब पिए खाए हालत में थोड़ा ये भाई रहिस हे, दुनों झन रहिस हे, अउ थोड़ा पिए खाए हालत में थोड़ा से जबान ह खुल गे वो। तोला शरम नहीं आए, वो जबान खुले तो हो गे नहीं, लेलक देना। सीधाई से सुना, सुना। आय? मोर 5000 के तो कुकरा हे। 5000 के? 5000 के। अउ तुमन ला 10,000 रुपया गने बर परही, अउ नहीं तो कहि देवा हमन नहीं दन, त फेर सीधा जाथन थाना। कइसे करथस दाई? फेर अंदर होहा ना, अब पिटान परही, अउ त ओतके बेर गनिहा, महू ला पैसा देहा, फेर थाना में पैसा देहा। हाँ, त दाई, हमन तो चोरा के लान ना कुछ, वो कुकुर हा, ओला कुदात रहिसे। त दाई, वो तो चरत हे, त लेगे जाबे सब ला। ले दाई, गलती होगे हमर मन सन, थाना में रिपोर्ट मत करबे, मोर आदमी जो भी करिस, जइसे भी करिस हे, मत रिपोर्ट करबे, मैं तोला 5000 रुपया मैं ह 2-3 दिन बाद लाके छोड़ दूं। अभी हमन बनी कमाय ल गे रहेन, अभी दे नहीं हमर बनी कमाई ला। दे देहा ना? हाँ, देबो दाई, देबो। पक्का दी, पक्का देबो। अउ नहीं दे त फेर थाना तो दी। नहीं, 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 देबो दाई, देबो, देबो। पुलिस केस भर मत करबो दाई, हाँ, पाँव हाथ जोड़। फेर जानथो ना? ले, ठीक हे। कुकरा मा, हाँ। बोकरी बोकरा मा, हाँ। बहुत कानून हे। हाँ। थाना मा बहुत ज्यादा ओकर शिकायत हे। अच्छा। यदि ओकर बारे में रिपोर्ट करबे ना, तो घर डंडा पकड़ के लेगथे लइका ले, ठीक हे दाई, ठीक हे। देबो दाई, देबो, हाँ, ले, हाँ, दे, चला रे बेटा, तुमन ला मैं देहां पैसा, चला। केस सॉल्व हो गे हे दाई। त हमरो मन के 1-1 हजार ला दे दे कहत रहेंव। अरे बेटा, अभी वो देहेच नहीं हे, दे दिही त तुहूं ला 100 देहंव नहीं रे।